أَمَّنْ خَلَقَ السَّمَاوَاتِ وَالْأَرْضَ وَأَنزَلَ لَكُم مِّنَ السَّمَاءِ مَاءً فَأَنبَتْنَا بِهِ حَدَائِقَ ذَاتَ بَهْجَةٍ مَا كَانَ لَكُمْ أَن تُنبِتُوا شَجَرَهَا أَإِلَٰهٌ مَّعَ اللَّهِ بَلْ هُمْ قَوْمٌ يَعْدِلُونَ या उहो बहितर आहे जंहिं आसमान ऐं ज़मीन बणाया ऐं तव्हां जे लाइ आसमान मां पाणी लाथाई पोइ असां उन पाणीअ सां बारोनक बाग़ पैदा कया तव्हां जे वस में न हो जो तव्हां उन बाग़नि जा वण ॼमाए सघूं हा छा अल्लाह सां गॾु को ॿियो ख़ुदा आहे हरगिज़ न बल्कि उहे माण्हू शरीक कनि था أَمَّنْ جَعَلَ الْأَرْضَ قَرَارًا وَجَعَلَ خِلَالَهَا أَنْهَارًا وَجَعَلَ لَهَا رَوَاسِيَ وَجَعَلَ بَيْنَ الْبَحْرَيْنِ حَاجِزًا أَإِلَٰهٌ مَّعَ اللَّهِ بَلْ أَكْثَرُهُمْ لَا يَعْلَمُونَ या उहो बहितर आहे जंहिं रहण जे लाइ ज़मीन पैदा कई ऐं उन जे विच में नहरूं कढियाई ऐं उन जे लाइ पहाड़ पैदा कयाई ऐं ॿिनि समुंडनि जे विच में ओट बणायाई छा अल्लाह सां गॾु को ॿियो ख़ुदा आहे बल्कि इन्हनि में अक्सर जाहिल आहिनि أَمَّن يُجِيبُ الْمُضْطَرَّ إِذَا دَعَاهُ وَيَكْشِفُ السُّوءَ وَيَجْعَلُكُمْ خُلَفَاءَ الْأَرْضِ أَإِلَٰهٌ مَّعَ اللَّهِ قَلِيلًا مَا تَذَكَّرُونَ या उहो बहितर जेको मजबूर जी फरियाद ॿुधे थो जॾहिं उन खे पुकारे ऐं बुराई टारे छॾींदो आहे ऐं तव्हां खे ज़मीन जो वारिस कंदो आहे छा अल्लाह सां गॾु को ॿियो ख़ुदा आहे तव्हां तमामु घटि नसीहत हासिल करियो था أَمَّن يَهْدِيكُمْ فِي ظُلُمَاتِ الْبَرِّ وَالْبَحْرِ وَمَن يُرْسِلُ الرِّيَاحَ بُشْرًا بَيْنَ يَدَيْ رَحْمَتِهِ أَإِلَٰهٌ مَّعَ اللَّهِ تَعَالَى اللَّهُ عَمَّا يُشْرِكُونَ या उहो बहितर आहे जेको तव्हां खे ख़ुश्की ऐं समुंड जे ऊंधाइनि में राह ॾेखारे थो ऐं उहो जेको हवाऊं मोकिले थो हिन हाल में जो उहे हवाऊं अल्लाह जी रहमत खां पहिरियां ख़ुशख़बरी ॾेई रहियूं हूंदियूं आहिनि छा अल्लाह सां गॾु को ॿियो ख़ुदा आहे अल्लाह उन्हनि जे शिरक खां बुलंद ऐं आला आहे أَمَّن يَبْدَأُ الْخَلْقَ ثُمَّ يُعِيدُهُ وَمَن يَرْزُقُكُم مِّنَ السَّمَاءِ وَالْأَرْضِ أَإِلَٰهٌ مَّعَ اللَّهِ قُلْ هَاتُوا بُرْهَانَكُمْ إِن كُنتُمْ صَادِقِينَ या उहो बहितर आहे जेको ख़ल्क़ जी इब्तिदा फरमाए थो पोइ उन खे ॿीहर बणाईंदो ऐं उहो जेको तव्हां खे आसमाननि ऐं ज़मीन मां रोज़ी ॾे थो छा अल्लाह सां गॾु को ॿियो ख़ुदा आहे अव्हां फरमायो पंहिंजी दलील पेश करियो जेकॾहिं तव्हां सचा आहियो قُل لَّا يَعْلَمُ مَن فِي السَّمَاوَاتِ وَالْأَرْضِ الْغَيْبَ إِلَّا اللَّهُ وَمَا يَشْعُرُونَ أَيَّانَ يُبْعَثُونَ अव्हां फरमायो अल्लाह खां सवाइ आसमाननि ऐं ज़मीन में को बि ग़ैब नथो ॼाणे ऐं माण्हू नथा ॼाणनि त उन्हनि खे कॾहिं उथारियो वेंदो بل ادارك علمهم في الآخرة بل هم في شك منها عمون छा काफ़रनि जो इल्मु आख़िरत जे बारे में मुकमल थी चुको आहे बल्कि उहे इन जे तरफ़ खां शक में आहिनि बल्कि उहे इन खां अंधा आहिनि
وقال الذين كفروا أئذا كنا ترابا وآباؤنا أئنا لمخرجون ऐं काफ़िरनि चयो छा जॾहिं असां ऐं असांजा अब्बा दादा मिटी थी वेंदासीं त छा असां वरी कढिया वेंदासीं لقد وعدنا هذا نحن وآباؤنا من قبل إن هذا إلا أساطير الأولين बेशक इहो वाइदो असांखे ऐं असां खां अॻे असांजे अब्बा दादनि खे न ॾिनो वियो हो इहे त सिर्फ़ अॻियनि माण्हुनि जूं कूड़ियूं कहाणियूं आहिनि قل سيروا في الأرض فانظروا كيف كان عاقبة المجرمين अवां फरमायो ज़मीन में घुमी ॾिसो मुजरिमनि जो अंजाम कीअं थियो ولا تحزن عليهم ولا تكن في ضيق مما يمكرون ऐं ए हबीब अवां इन्हनि ते दुख न करियो ऐं इन्हनि जे साज़िशुनि खां तंग दिल न थियो ويقولون متى هذا الوعد إن كنتم صادقين ऐं काफ़िर चवनि था उहो वाइदो कॾहिं पूरो थींदो जेकॾहिं तव्हां सचा आहियो त ॿुधायो قل عسى أن يكون ردف لكم بعض الذي تستعجلون अवां फरमायो थी सघे थो जंहिं अज़ाब जी तव्हां जल्दी करे रहिया आहियो इन जो कुझु हिसो तव्हांजे पुठियां अची लॻो हुजे وإن ربك لذو فضل على الناس ولكن أكثرهم لا يشكرون ऐं बेशक तुंहिंजो रब माण्हुनि ते फज़ल वारो आहे पर इन्हनि में घणा माण्हू शुक्र अदा नथा कनि وإن ربك ليعلم ما تكن صدورهم وما يعلنون ऐं बेशक तुंहिंजो रब यकीनन ॼाणे थो जेको इन्हनि जे सीननि में लिकियल आहे ऐं जेको इहे ज़ाहिर कनि था وما من غائبة في السماء والأرض إلا في كتاب مبين ऐं आसमाननि ऐं ज़मीन में जेतिरा बि ग़ैब आहिनि सभु हिकु बयान कंदड़ किताब में आहिनि إن هذا القرآن يقص على بني إسرائيل أكثر الذي هم فيه يختلفون बेशक ही क़ुर्आन बनी इसराइल सां अक्सर उहे ॻाल्हियूं ज़िक्र फरमाए थो जंहिं में इहे इख़्तिलाफ़ कंदा आहिनि وإنه لهدى ورحمة للمؤمنين ऐं बेशक उहो मुसलमाननि जे लाइ हिदायत ऐं रहमत आहे إن ربك يقضي بينهم بحكمه وهو العزيز العليم बेशक तुंहिंजो रब पंहिंजे हुकुम सां इन्हनि जे विच में फ़ैसिलो फरमाए छॾींदो ऐं उहो ई इज़त वारो इल्म वारो आहे فتوكل على الله إنك على الحق المبين सो तूं अल्लाह ते भरोसो कर बेशक तूं रोशन हक़ ते आहीं إنك لا تسمع الموتى ولا تسمع الصم الدعاء إذا ولوا مدبرين बेशक तूं मुअल्लन खे नथो ॿुधाए सघीं ऐं न तूं ॿोड़नि खे सॾु ॿुधाए सघीं थो जॾहिं उहे पुठी ॾेई फिरी रहिया हुजनि وما أنت بهاد العمي عن ضلالتهم إن تسمع إلا من يؤمن بآياتنا فهم مسلمون
ऐं तूं अंधनि खे संदन गुमराही खां कढी करे हिदायत ॾियण वारो नाहीं। तूं त इन्हनि खे ॿुधाए सघीं थो जेकी असांजी आयतुनि ते ईमान आणनि था, पोइ इहे फर्माबरदार आहिनि। وإذا وقع القول عليهم أخرجنا لهم دابة من الأرض تكلمهم أن الناس كانوا بآياتنا لا يوقنون। ऐं जॾहिं इन्हनि ते ॻाल्हि अची पवंदी त असां इन्हनि जे लाइ ज़मीन मां हिकिड़ो जानवर कढंदासीं जेको माण्हुनि सां ॻाल्हाईंदो, हिन लाइ त माण्हू असांजी आयतुनि ते यकीन न कंदा हुआ। ويوم نحشر من كل أمة فوجا ممن يكذب بآياتنا فهم يوزعون। ऐं उन ॾींहं खे यादि करियो जंहिं ॾींहुं असां हर उम्मत मां हिकु टोले खे उथारींदासीं जेको असांजी आयतुनि खे कूड़ो चवंदो आहे। पोइ उन्हनि जे अॻियनि माण्हुनि खे रोकियो वेंदो त जीअं इन जे पोयां इन्हनि सां अची मिलनि। حتى إذا جاءوا قال أكذبتم بآياتي ولم تحيطوا بها علما أم ماذا كنتم تعملون। एतिरे ताईं जो जॾहिं सभई हाज़िर थी वेंदा त अल्लाह फरमाईंदो, छा तव्हां मुंहिंजी आयतुनि खे कूड़ो चयो हो जॾहिं त तव्हांजो इल्मु इन ताईं न पहुतो हो, या तव्हां कहिड़ो कमु कंदा हुआ। ووقع القول عليهم بما ظلموا فهم لا ينطقون। ऐं उन्हनि जे संदन ज़ुल्म सबब ॻाल्हि वाक़ई थी चुकी, सो हाणे उहे कुझु नथा ॻाल्हाइनि। ألم يروا أنا جعلنا الليل ليسكنوا فيه والنهار مبصرا إن في ذلك لآيات لقوم يؤمنون। छा इन्हनि न ॾिठो जो असां राति पैदा कई त जीअं उहे इन में आराम कनि ऐं ॾींहं खे अखियूं खोलींदड़ बणायोसीं। बेशक इन में इन्हनि माण्हुनि जे लाइ ज़रूर निशानियूं आहिनि जेकी ईमान रखनि था। ويوم ينفخ في الصور ففزع من في السماوات ومن في الأرض إلا من شاء الله وكل أتوه داخرين। ऐं जंहिं ॾींहुं सूर फूकियो वेंदो त जेकी आसमाननि में आहिनि ऐं जेकी ज़मीन में आहिनि सभु घबराइजी वेंदा, पर उहे जिन खे अल्लाह घुरे ऐं सभई उन जी बारगाह में आजिज़ी कंदे हाज़िर थींदा। وترى الجبال تحسبها جامدة وهي تمر مر السحاب صنع الله الذي أتقن كل شيء إنه خبير بما تفعلون। ऐं तूं जबलनि खे ॾिसंदे इन्हनि खे हिक जाइ ते ख़्याल कंदे हालांकि उहे ककरनि जे हलण वांगुरु हली रहिया हूंदा। ही उन अल्लाह जी कारीगरी आहे जंहिं हर शइ खे मज़बूत कयो, बेशक उहो तव्हां जे कमनि खां बाख़बर आहे। من جاء بالحسنة فله خير منها وهم من فزع يومئذ آمنون। जेको नेकी आणे उन जे लाइ उन खां बहितर सिलो आहे ऐं उहे उन ॾींहं जी घबराहट खां अमन ऐं आराम में हूंदा। ومن جاء بالسيئة فكبت وجوههم في النار هل تجزون إلا ما كنتم تعملون। ऐं जेको बुराई आणींदो त उन्हनि जा मुंहं बाहि में ऊंधा कया वेंदा। ऐं इंसानो तव्हांखे तव्हांजे अमलनि जो ई बदिलो ॾिनो वेंदो। إنما
أمرت أن أعبد رب هذه البلدة الذي حرمها وله كل شيء وأمرت أن أكون من المسلمين मूंखे त उहो ई हुकुम थियो आहे त मां हिन शहर मके जे रब जी इबादत करियां जंहिं इन खे हुरमत वारो बणायो आहे ऐं हर शइ उन जी मिल्कियत में आहे ऐं मूंखे हुकुम थियो आहे त फरमाबरदारनि मां हुजां وأن أتلو القرآن فمن اهتدى فإنما يهتدي لنفسه ومن ضل فقل إنما أنا من المنذرين ऐं ही त मां क़ुर जी तिलावत करियां पोइ जंहिं हिदायत इख्तियार कई सो उन पंहिंजी ज़ात जे लाइ हिदायत इख्तियार कई ऐं जेको गुमराह थिए त अव्हां फरमायो मां त फ़क़ति डिॼारींदड़नि मां आहियां وقل الحمد لله سيريكم آياته فتعرفونها وما ربك بغافل عما تعملون ऐं अव्हां फरमायो सभु खूबियूं अल्लाह जे लाइ आहिनि अन क़रीब उहो तव्हां खे पंहिंजूं निशानियूं ॾेखारींदो त तव्हां उन खे सुञाणे वठंदो ऐं हबीब अव्हां जो रब ऐं इंसानो तव्हां जे अमलनि खां गाफ़िल न आहे बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत महिरबान रहमत वारो आहे तासीम तासीम तिल्क आयातुल किताबिल मुबीन ही रोशन किताब जूं आयतूं आहिनि नत्लू अलैका मिन नबई मूसा व फिरऔन बिल हक़्क़ लिक़ौमिन युमिनून असां तुंहिंजे साम्हूं हक़ सां गॾु मूसा ऐं फिरऔन जी ख़बर पढ़ूं था उन्हनि माण्हुनि जे लाइ जेकी ईमान रखनि था إن فرعون علا في الأرض وجعل أهلها شيعا يستضعف طائفة منهم يذبح أبناءهم ويستحيي نساءهم إنه كان من المفسدين बेशक फिरऔन ज़मीन में वॾाई कई हुई ऐं उन ज़मीन जे माण्हुनि जा मुख़्तलिफ़ टोला बणाए छॾिया हुआ इन्हनि मां हिकु टोले बनी इसराइल खे कमज़ोर करे रखियो हो इन्हनि जे पुटनि खे ज़बह कंदो ऐं उन्हनि जी औरतुनि खे ज़िंदा रखंदो हो बेशक उहो फसादियुनि मां हो ونريد أن نمن على الذين استضعفوا في الأرض ونجعلهم أئمة ونجعلهم الوارثين ऐं असां घुरियो त इन्हनि माण्हुनि ते अहसान फरमायूं जिन खे ज़मीन में कमज़ोर बणायो वियो हो ऐं इन्हनि खे पेशवा बणायूं ऐं इन्हनि खे मुल्क ऐं माल जो वारिस बणायूं ونمكن لهم في الأرض ونري فرعون وهامان وجنودهما منهم ما كانوا يحذرون ऐं इन्हनि खे ज़मीन में इक़्तिदार ॾियूं ऐं फिरऔन ऐं हामान ऐं इन्हनि जे लश्करनि खे उहो ई ॾेखारियूं जंहिंजो खेनि इन्हनि जी तरफ़ खां ख़तरो हो وأوحينا إلى موسى أن أرضعيه فإذا خفت عليه فألقيه في اليم ولا تخافي ولا تحزني إنا رادوه
رسوله إليك وجاعلوه من المرسلين ऐं असां मूसा जी माउ खे इल्हाम फरमायो त इन खे खीर पीआर पोइ जॾहिं तोखे उन ते ख़ौफ़ थिए त उन खे दरिया में विझी छॾ ऐं ख़ौफ़ न कर ऐं गम न कर बेशक असां उन खे तुंहिंजे तरफ़ आणींदासीं ऐं इन खे रसूलनि मंझां बणाईंदासीं فالتقطه آل فرعون ليكون لهم عدوا وحزنا إن فرعون وهامان وجنودهما كانوا خاطئين उन खे फिरऔन जे घर वारनि खणी वरितो त जीअं उहो इन्हनि जे लाइ दुश्मन ऐं गम बणिजे बेशक फिरऔन ऐं हामान ऐं इन्हनि जा लश्कर ख़तावार हुआ وقالت امرأة فرعون قرة عين لي ولك لا تقتلوه عسى أن ينفعنا أو نتخذه ولدا وهم لا يشعرون ऐं फिरऔन जी घरवारी चयो ही ॿार मुंहिंजे ऐं तुंहिंजे अखियुनि जो ठार आहे हिन खे क़त्ल न कयो शायदि ही असांखे नफ़ो ॾे या असां हिन खे पुट बणाए वठूं ऐं उहे बेख़बर हुआ وأصبح فؤاد أم موسى فارغا إن كادت لتبدي به لولا أن ربطنا على قلبها لتكون من المؤمنين ऐं सुबुह जे वक़्तु मूसा जी माउ जी दिल बेक़रार थी वई बेशक क़रीब हो जो उहा हिन खे ज़ाहिर करे विझे हा जेकॾहिं असां हुन जे दिल खे मज़बूत न कयूं हा सो इहा असां जे वाइदे ते यकीन रखंदड़नि मां रही وقالت لأخته قصيه فبصرت به عن جنب وهم لا يشعرون ऐं उन जी माउ उन जी भेण खे चयो उन जे पुठियां वञ पोइ उहा भेण उन खे परे खां ॾिसंदी रही ऐं उन्हनि फिरऔन वारनि खे ख़बर न हुई وحرمنا عليه المراضع من قبل فقالت هل أدلكم على أهل بيت يكفلونه هل أدلكم على أهل بيت يكفلونه لكم وهم له ناصحون ऐं असां अॻ में ई सभई दायूं उन ते हराम करे छॾियूं हुयूं सो मूसा जी भेण चयो छा मां तव्हां खे अहिड़ा घर वारा ॿुधायां जेकी तव्हां जे हिन ॿार जी ज़िमेवारी खणनि ऐं उहे इन जा ख़ैर ख़्वाह बि हुजनि فرددناه إلى أمه كي تقر عينها ولا تحزن ولتعلم أن وعد الله حق ولكن أكثرهم لا يعلمون सो असां इन खे ऐं उन जी माउ जी तरफ़ मोटाए ॾिनो त जीअं माउ जूं अखियूं ठरनि ऐं उहा गमगीन न थिए ऐं ॼाणे वठे त अल्लाह जो वाइदो सचो आहे पर अक्सर माण्हू नथा ॼाणनि ولما بلغ أشده واستوى آتيناه حكما وعلما وكذلك نجزي المحسنين ऐं जॾहिं मूसा पंहिंजी जवानी खे पहुतो ऐं पूरे ज़ोर वारो थी वियो पोइ असां उन खे हिकमत ऐं इल्म अता कयो ऐं असां नेकनि खे अहिड़ो ई सिलो ॾींदा आहियूं ودخل المدينة على حين غفلة من أهلها فوجد فيها رجلين يقتتلان هذا من شيعته وهذا من عدوه فاستغاثه الذي من شيعته على الذي من عدوه فوكزه موسى فقضى عليه قال هذا من عمل الشيطان إن
إنه عدو مضل مبين. ऐं हिकु ॾींहुं मूसा शहर वारनि जे मंझंदि जे निंड जे वक़्तु शहर में दाख़िल थियो त उन में ॿिनि मर्दनि खे विढ़ंदे ॾिठाई. हिकु मूसा जे टोले मंझां हो ऐं ॿियो उन जे दुश्मननि मां हो. सो जेको मूसा जे टोले मां हो उन मूसा खां उन जे मुक़ाबले में मदद घुरी. जेको उन जे दुश्मननि मां हो सो मूसा उन खे हिकु मुक हई त उन खे पूरो करे छॾियईं. पोइ चयईं इहो शैतान जे तरफ़ खां थियो आहे. बेशक इहो खुलियो गुमराह करण वारो दुश्मन आहे. قال رب إني ظلمت نفسي فاغفر لي فغفر له إنه هو الغفور الرحيم. मूसा अर्ज़ कयो ऐं मुंहिंजा रब मूं पंहिंजी जान ते ज़्यादती कई पोइ तूं मूंखे बख़्शे छॾ. पोइ अल्लाह उन खे बख़्शे छॾियो. बेशक उहो ई बख़्शणहार महिरबान आहे. قال رب بما أنعمت علي فلن أكون ظهيرا للمجرمين. अर्ज़ कयईं ए मुंहिंजा रब तूं मुंहिंजे मथां जेको एहसान कयो आहे उन जो कसम त हाणे कॾहिं बि मां मुजरिमनि जो मददगार न थींदुसि. فأصبح في المدينة خائفا يترقب فإذا الذي استنصره بالأمس يستصرخه قال له موسى إنك لغوي مبين. पोइ मूसा शहर में डिॼंदे इंतज़ार में सुबुह कई त ओचितो ॾिठाई त उहो जंहिं काल उन खां मदद घुरी हुई फरियाद करे रहियो आहे. पोइ मूसा उन खे चयो बेशक तूं ज़रूर खुलियो गुमराह आहीं. فلما أن أراد أن يبطش بالذي هو عدو لهما قال يا موسى أتريد أن تقتلني كما قتلت نفسا بالأمس إن تريد إلا أن تكون جبارا في الأرض وما تريد أن تكون من المصلحين. पोइ जॾहिं मूसा घुरियो त उन किब्ती खे पकड़े जेको इन्हनि ॿिन्ही जो दुश्मन हो त उन चयो ऐ मूसा छा तूं मूंखे ईअं ई क़त्ल करणु चाहीं थो जीअं तो कल्ह हिकु शख़्स खे क़त्ल करे छॾियो. पोइ तूं त उहो ई थो घुरीं त ज़मीन में ज़बरदस्ती कंदड़ बणिजी वञे ऐं तूं इस्लाह कंदड़नि मंझां नथो थियणु चाहीं. وجاء رجل من أقصى المدينة يسعى قال يا موسى إن الملأ يأتمرون بك ليقتلوك فاخرج إني لك من الناصحين. ऐं शहर जे परे किनारे खां हिकु मोमिन शख़्स डुकंदो आयो चयाईं ऐ मूसा बेशक दरबार वारा तुंहिंजे बारे में मशवरो करे रहिया आहिनि त तव्हां खे क़त्ल करे छॾीनि. पोइ अव्हां निकिरी वञो बेशक मां अव्हां जे ख़ैर ख़्वाहनि मंझां आहियां. فخرج منها خائفا يترقب قال رب نجني من القوم الظالمين. सो मूसा शहर मां डिॼंदे इंतज़ार कंदे निकितो. मूसा अर्ज़ कयो ऐ मुंहिंजा रब मूंखे ज़ालिमनि खां निजात ॾे. ولما توجه تلقاء مدين قال عسى ربي أن يهديني سواء السبيل. ऐं जॾहिं उहो मदियन जी तरफ़ मुतवजह थियो त चयाईं अन क़रीब मुंहिंजो रब मूंखे सिधी वाट ॿुधाईंदो. ولما ورد ماء مدين وجد عليه
من الناس يسقون ووجد من دونهم امرأتين تذودان قال ما خطبكما قالتا لا نسقي حتى يصدر الرعاء وأبونا شيخ كبير ऐं जॾहिं उहो मदियन जे पाणीअ ते आयो त उते माण्हुनि जे हिक टोले खे ॾिठाई पंहिंजे माल खे पाणी पीआरे रहिया आहिनि ऐं उन्हनि जे ॿिए तरफ़ ॿिनि औरतुनि खे ॾिठाई जेकी पंहिंजे माल खे रोके बीठियूं हुयूं। मूसा फरमायो तव्हां ॿिन्ही जो कहिड़ो हाल आहे? उन्हनि चयो असां पाणी न पीआरींदियूं आहियूं एतिरे ताईं जो सभु धनार धण खे पीआरे मोटाए न वञनि ऐं असांजो पीउ निहायत पोड़ो आहे। فسقى لهما ثم تولى إلى الظل فقال رب إني لما أنزلت إلي من خير فقير सो मूसा उन्हनि ॿिन्ही जे जानवरनि खे पाणी पीआरियो पोइ शाम जी तरफ़ फिरियो ऐं अर्ज़ कयईं ए मुंहिंजा रब मां उन ख़ैर ताम जी तरफ़ मुहताज आहियां जेको तूं मुंहिंजे लाइ लाहीं। فجاءته إحداهما تمشي على استحياء قالت إن أبي يدعوك ليجزيك أجر ما سقيت لنا فلما جاءه وقص عليه القصص قال لا تخف نجوت من القوم الظالمين पोइ उन्हनि ॿिन्ही छोकिरियुनि मां हिकिड़ी हज़रत मूसा वटि शर्म सां हलंदी आई ऐं चयईं मुंहिंजो पीउ तोखे सॾे रहियो आहे त जीअं तोखे उन कम जी मज़दूरी ॾे जेको तो असांजे माल खे पाणी पीआरियो आहे। सो जॾहिं मूसा उन जे वालिद वटि आयो ऐं उनखे पंहिंजा वाक़िया ॿुधायईं त उन चयो डिॼ न तूं ज़ालिमनि खां बची वएं। قالت إحداهما يا أبت استأجره إن خير من استأجرت القوي الأمين उन्हनि मां हिकिड़ीअ चयो ए मुंहिंजा पीउ हिन खे मज़दूर करे रख बेशक अव्हां जो भलो नौकर इहो हूंदो जेको ताक़तवर ऐं अमानतदार हुजे। قال إني أريد أن أنكحك إحدى ابنتي هاتين على أن تأجرني 8 حجج فإن أتممت 10 فمن عندك وما أريد أن أشق عليك ستجدني إن شاء الله من الصالحين उन फरमायो मां चाहियां थो त पंहिंजी ॿिन्ही न्याणियुनि मंझां हिकिड़ीअ सां हिन महर ते तुंहिंजो निकाह करियां त तूं 8 सालनि ताईं मुंहिंजी नौकरी करीं पोइ जेकॾहिं तूं 10 साल पूरा करीं उहो इज़ाफ़ो तुंहिंजे तरफ़ खां हूंदो ऐं मां तोखे तकलीफ़ में नथो विझणु चाहियां इंशा अल्लाह अन करीब तूं मूंखे नेकनि मां ॾिसंदे। قال ذلك بيني وبينك أيما الأجلين قضيت فلا عدوان علي والله على ما نقول وكيل मूसा जवाब ॾिनो इहो मुंहिंजे ऐं तुंहिंजे विच में मुआहिदो ते आहे मां इन्हनि ॿिन्ही मां जेका बि मुद्दत पूरी करियां पोइ मूं ते का ज़्यादती न हूंदी ऐं असांजे हिन कौल ते अल्लाह निगहबान आहे। فلما قضى موسى الأجل وسار بأهله آنس من جانب الطور نارا قال لأهلهم كثوا إني آنست نارا لعلي آتيكم منها بخبر أو جذوة من النار لعلكم تصطلون
पोइ जॾहिं मूसा पंहिंजो मुदो पूरो कयो ऐं पंहिंजे घरवारी खे वठी हलियो त तूर जबल जी तरफ़ हिकु बाहि ॾिठी। पाण पंहिंजी घरवारी खे चयाई त बीह, बेशक मूं हिकु बाहि ॾिठी आहे, शायदि मां उतां खां का ख़बर आणियां या तुंहिंजे लाइ को बाहि जो टांडो आणियां त जीअं तूं गर्मी हासिल करीं। فلما أتاها نودي من شاطئ الوادي الأيمن في البقعة المباركة من الشجرة أن يا موسى إني أنا الله رب العالمين। पोइ जॾहिं बाहि वटि आयो त बरकत वारी जाइ में मैदान जे सॼे किनारे खां हिकु वण मां उन खे पुकारियो वियो, ऐ मूसा, बेशक मां ई अल्लाह आहियां, सॼे जहाननि जो पालनहार आहियां। وأن ألق عصاك فلما رآها تهتز كأنها جان ولا مدبرا ولم يعقب يا موسى أقبل ولا تخف إنك من الآمنين। ऐं ही त तूं पंहिंजी लठ उछलाए। पोइ जॾहिं उन खे हरकत कंदे ॾिठाई ॼण त नांग आहे, हज़रत मूसा पुठी फेरे हलियो ऐं मुंहुं फेरे न ॾिठाई। असां फरमायो, ए मूसा, साम्हूं अच ऐं न डिॼ, बेशक तूं अमन वारनि मां आहीं। اسلك يدك في جيبك تخرج بيضاء من غير سوء واضمم إليك جناحك من الرهب فذلك برهانان من ربك إلى فرعون وملئه إنهم كانوا قوما فاسقين। पंहिंजो हथ गिरेबान में विझ, पोइ उहो बग़ैर कंहिं मर्ज़ जे अछो चमकंदड़ निकिरंदो, ऐं ख़ौफ़ दूर करण जे लाइ पंहिंजो हथ पंहिंजे सीने ते रख। पोइ तुंहिंजे रब जे तरफ़ खां फिरऔन ऐं इन जे दरबारनि जे तरफ़ ही ॿ वॾा दलील आहिनि, बेशक उहे नाफ़रमान माण्हू आहिनि। قال رب إني قتلت منهم نفسا فأخاف أن يقتلون। मूसा अर्ज़ कयो, ऐ मुंहिंजा रब, मूं इन्हनि मंझां हिकिड़े शख़्स खे क़त्ल करे छॾियो हो, तंहिं करे मूंखे ख़ौफ़ आहे त उहे मूंखे क़त्ल करे छॾींदा। وأخي هارون هو أفصح مني لسانا فأرسله معي يرد أن يصدقني إني أخاف أن يكذبون। ऐं मुंहिंजो भाउ हारून, उन जी ज़बान मूंखां वधीक साफ़ आहे, सो उन खे मुंहिंजी मदद जे लाइ रसूल बणाए त जीअं उहो मुंहिंजी तस्दीक करे। बेशक मूंखे ख़ौफ़ आहे त उहे मूंखे कूड़ो भाईंदा। قال سنشد عضدك بأخيك ونجعل لكما سلطانا فلا يصلون إليكما بآياتنا أنتما ومن اتبعكما الغالبون। अल्लाह फरमायो, जल्द असां तुंहिंजे बाज़ू खे तुंहिंजे भाउ जे ज़रिए ताक़त ॾींदासीं ऐं तव्हां ॿिन्ही खे ग़लबो अता फरमाईंदासीं, सो उहे असांजे निशानियुनि जे सबबु तव्हां ॿिन्ही जो कुझु नुक़सान न करे सघंदा। तव्हां ॿई ऐं तव्हांजा ताबेदार ग़ालिब ईंदा। فلما جاءهم موسى بآياتنا بينات قالوا ما هذا إلا سحر مفترى وما سمعنا بهذا في آبائنا الأولين। पोइ जॾहिं मूसा इन्हनि वटि असांजूं रोशन निशानियूं खणी आयो त फिरऔन वारनि चयो
ही त फ़क़त बनावटी जादू आहे ऐं असां पंहिंजे अॻियनि अबनि दादनि में इहा ॻाल्हि कॾहिं बि न ॿुधी. وقال موسى ربي أعلم بمن جاء بالهدى من عنده ومن تكون له عاقبة الدار إنه لا يفلح الظالمون. ऐं मूसा फरमायो मुंहिंजो रब खूब ॼाणे थो जेको उन वटां हिदायत खणी आयो ऐं जंहिं लाइ आख़िरत जे घर जो सुठो अंजाम हूंदो. बेशक ज़ालिम कामयाब न थींदा. وقال فرعون يا أيها الملأ ما علمت لكم من إله غيري فأوقد لي يا هامان على الطين فاجعل لي صرحا لعلي أطلع إلى إله موسى وإني لأظنه من الكاذبين. ऐं फिरौन चयो ए दरबारियो मूं तव्हां जे लाइ पाण खां सवाइ को बि ख़ुदा नथो ॼाणा सो ए हामान मुंहिंजे लाइ गारे ते बाहि बार पोइ मुंहिंजे लाइ हिकु बुलंद महल ठाहे शायदि मां मूसा जे ख़ुदा खे झाती पाए ॾिसी अचां ऐं बेशक मां त उन खे कूड़नि मंझां ई भायां थो. واستكبر هو وجنوده في الأرض بغير الحق وظنوا أنهم إلينا لا يرجعون. ऐं इन में संदसि लश्करनि ज़मीन में अजाई वॾाई कई ऐं उन्हनि सम्झो त इन्हनि खे असांजी तरफ़ मोटणो कोन्हे. فأخذناه وجنوده فنبذناهم في اليم فانظر كيف كان عاقبة الظالمين. पोइ असां उन खे उन जे लश्कर खे पकड़े दरिया में फिटी करे छॾियो सो ॾिस ज़ालिमनि जो कहिड़ो अंजाम थियो. وجعلناهم أئمة يدعون إلى النار ويوم القيامة لا ينصرون. ऐं इन्हनि खे असां अॻुवान बणाए छॾियो त बाहि जी तरफ़ सॾीनि था ऐं क़यामत जे ॾींहुं इन्हनि जी मदद न कई वेंदी. وأتبعناهم في هذه الدنيا لعنة ويوم القيامة هم من المقبوحين. ऐं असां हिन दुनिया में इन्हनि जे पुठियां लानत लॻाए छॾी ऐं क़यामत जे ॾींहुं इहे बुरी हालत वारनि मां हूंदा. ولقد آتينا موسى الكتاب من بعد ما أهلكنا القرون الأولى بصائر للناس وهدى ورحمة لعلهم يتذكرون. ऐं बेशक असां मूसा खे किताब अता फरमायो उन खां बाद जो असां अॻियनि क़ौमनि खे हलाक करे छॾियो. हू मूसा खे उहो किताब ॾिठो जंहिं में माण्हुनि जे दिलनि जूं अखियूं खोलींदड़ ॻाल्हियूं ऐं हिदायत ऐं रहमत आहे त जीअं इहे नसीहत हासिल कनि. وما كنت بجانب الغربي إذ قضينا إلى موسى الأمر وما كنت من الشاهدين. ऐं तूं उन वक़्तु तूर जी ओलह तरफ़ मौजूद न हुए जॾहिं असां मूसा ॾांहुं हुकुम मोकिलियो ऐं उन वक़्तु तूं हाज़िर न हुए. ولكننا أنشأنا قرونا فتطاول عليهم العمر وما كنت ثاويا في أهل مدين تتلو عليهم آياتنا ولكننا كنا مرسلين. पर थियो ही जो असां खोड़ सारियूं क़ौमूं पैदा कयूं पोइ इन्हनि जूं उमिरूं डिघियूं थी वयूं ऐं न तूं मदियन वारनि में इन्हनि ते असां जूं आयतूं पढ़ंदे मुक़ीम हुए
पर असां रसूल मोकिलण वारा आहियूं। وما كنت بجانب الطور إذ نادينا ولكن رحمة من ربك لتنذر قوما ما أتاهم من نذير من قبلك ما أتاهم نذير من قبلك لعلهم يتذكرون। ऐं तूं उन वक़्तु तूर जे भर में हुए जॾहिं असां मूसा खे पुकारियो, पर तुंहिंजे रब जी तरफ़ खां रहमत आहे त जीअं तूं उन क़ौम खे ड्रेजारी जंहिं वटि तोखां अॻे को बि ड्रेजारींदड़ न आयो, इहा उमीद कंदे त इहे नसीहत हासिल कनि। ولولا أن تصيبهم مصيبة بما قدمت أيديهم فيقولوا ربنا لولا أرسلت إلينا رسولا فنتبع آياتك ونكون من المؤمنين। ऐं जेकॾहिं इहा ॻाल्हि न हुजे हा जो माण्हुनि खे संदन हथ जे अॻिते मोकिलियल अमलनि जे सबबु जॾहिं जहन्नम जी मुसीबत पहुचंदी त उहे चवंदा, ए असांजा रब, तूं असां वटि को रसूल छो न मोकिलियो जो असां तुंहिंजी आयतुनि जी पैरवी करियूं हा ऐं ईमान वारनि मां थी वञूं हा। فلما جاءهم الحق من عندنا قالوا لولا أوتي مثل ما أوتي موسى أولم يكفروا بما أوتي موسى من قبل قالوا سحران تظاهرا وقالوا إنا بكل كافرون। पोइ जॾहिं उन्हनि वटि असांजे तरफ़ां हक़ आयो त उन्हनि चयो, हिन नबी खे उन जहिड़ो छो न ॾिनो वियो जहिड़ो मूसा खे ॾिनो वियो हो। छा उन्हनि इन जो इनकार न कयो हो जेको अॻे मूसा खे ॾिनो वियो? उन्हनि चयो, इहे ॿ जादू आहिनि जेके हिक ॿिए जा मददगार आहिनि। ऐं उन्हनि चयो, बेशक असां इन्हनि सभिनी जो इनकार कंदड़ आहियूं। قل فأتوا بكتاب من عند الله هو أهدى منهما أتبعه إن كنتم صادقين। अवां फरमायो, जेकॾहिं तव्हां सचा आहियो त अल्लाह वटां को किताब आणियो जेको इन्हनि ॿिन्ही किताबनि खां वधीक हिदायत वारो हुजे, मां इन जी पैरवी कंदुसि। فإن لم يستجيبوا لك فاعلم أنما يتبعون أهواءهم ومن أضل ممن اتبع هواه بغير هدى من الله إن الله لا يهدي القوم الظالمين। पोइ जेकॾहिं इहे तुंहिंजी हीअ ॻाल्हि क़बूल न कनि त ॼाणे छॾ त फ़क़ति इहे पंहिंजी ख़्वाहिशुनि जी ई पैरवी करे रहिया आहिनि। ऐं इन खां वधीक गुमराह केरु जेको अल्लाह जे तरफ़ां हिदायत खां सवाइ पंहिंजी ख़्वाहिश जी पैरवी करे। बेशक अल्लाह ज़ालिम माण्हुनि खे हिदायत नाहे ॾींदो। وَلَقَدْ وَصَّلْنَا لَهُمُ الْقَوْلَ لَعَلَّهُمْ يَتَذَكَّرُونَ। ऐं बेशक असां इन्हनि जे लाइ कलाम लगातार मोकिलियो त जीअं इहे नसीहत बणनि। الذين آتيناهم الكتاب من قبله هم به يؤمنون। जिन माण्हुनि खे असां हिन क़ुर खां अॻे किताब ॾिनो उहे इन ते ईमान रखंदा आहिनि। وإذا يتلى عليهم قالوا آمنا به إنه الحق
الحق من ربنا إنا كنا من قبله مسلمين. ऐं जॾहिं इन्हनि ते ही क़ुर पढ़ियो वेंदो त चवंदा आहिनि असां हिन ते ईमान आंदो, बेशक इहो ई असांजे रब वटां हक़ आहे, असां हिन क़ुर खां अॻे ई फर्माबरदार थी चुका हुआसीं. أولئك يؤتون أجرهم مرتين بما صبروا ويدرؤون بالحسنة السيئة ومما رزقناهم ينفقون. इन्हनि खे संदन अजर ॿीणो करे ॾिनो वेंदो हिन लाइ त इन्हनि सबर कयो ऐं ही बुराई खे भलाई सां टारींदा आहिनि ऐं असांजे ॾिनल रिज़िक मां कुझु असांजी राह में ख़र्च कंदा आहिनि. وإذا سمعوا اللغو أعرضوا عنه وقالوا لنا أعمالنا ولكم أعمالكم سلام عليكم لا نبتغي الجاهلين. ऐं जॾहिं बेहूदा ॻाल्हि ॿुधंदा आहिनि इन खां मुंहुं फेरे छॾींदा आहिनि ऐं चवंदा आहिनि असांजे लाइ असांजा अमल आहिनि ऐं तव्हांजे वास्ते तव्हांजा अमल आहिनि, बस तव्हांखे सलाम, असां जाहिल जो साथ न घुरंदा आहियूं. إنك لا تهدي من أحببت ولكن الله يهدي من يشاء وهو أعلم بالمهتدين. बेशक ईअं न आहे त तूं जंहिंखे चाहीं उनखे पंहिंजे तरफ़ खां हिदायत ॾेई छॾीं, पर अल्लाह जंहिंखे चाहींदो आहे हिदायत ॾेई छॾींदो आहे ऐं उहो हिदायत वारनि खे खूब ॼाणे थो. وقالوا إن نتبع الهدى معك نتخطف من أرضنا أولم نمكن لهم حرما آمنا يجبى إليه ثمرات كل شيء رزقا من لدنا ولكن أكثرهم لا يعلمون. ऐं काफ़िर चवनि था ए मुहम्मद जेकॾहिं असां तोसां मिली करे हिदायत जी पैरवी कयूं त असांखे असांजे ज़मीन मां खंबियो वेंदो, छा असां इन्हनि खे अमन वारे हरम में जाइ न ॾिनी जंहिंजी तरफ़ हर शइ जा मेवा आंदा वेंदा आहिनि जेको असांजी तरफ़ खां रिज़्क़ आहे, पर इन्हनि मां घणनि खे इल्म न आहे. وكم أهلكنا من قرية بطرت معيشتها فتلك مساكنهم لم تسكن من بعدهم إلا قليلا وكنا نحن الوارثين. ऐं केतिरा शहर असां तबाह करे छॾिया जेके पंहिंजे ऐश में आखिरजी चुका हुआ, सो ही इन्हनि जूं जायूं आहिनि जिन में इन्हनि खां बाद तमाम घटि रिहाइश रखी वई ऐं असां ई वारिस आहियूं. وما كان ربك مهلك القرى حتى يبعث في أمها رسولا يتلو عليهم آياتنا وما كنا مهلك القرى إلا وأهلها ظالمون. ऐं तुंहिंजो रब शहरनि खे बर्बाद करण वारो न आहे एस ताईं जो इन्हनि जे मरकज़ी शहर में रसूल न मोकिले जेको इन्हनि ते असां जूं आयतूं पढ़े, ऐं असां शहरनि खे बर्बाद करण वारा न आहियूं, पर उन ई वक़्तु जॾहिं इन जा रहाकू ज़ालिम हुजनि. وما أوتيتم من شيء فمتاع الحياة الدنيا وزينتها وما عند الله خير وأبقى أفلا تعقلون. ऐं ए इंसानो जेका कुझु शइ तव्हांखे ॾिनी वई आहे उहा दुनियावी ज़िंदगी जो नफ़ो ऐं उन जो सींगार आहे, ऐं जेको सवाब अल्लाह वटि आहे
उहो बहितर ऐं वधीक बाक़ी रहण वारो आहे। पोइ छा तव्हां सम्झो नथा أفمن وعدناه وعدا حسنا فهو لاقيه كمن متعناه متاع الحياة الدنيا ثم هو يوم القيامة من المحضرين उहो शख़्स जंहिंसां असांजो सुठो वादो थियल आहे सो उहो इन वादे सां मिलण वारो बि आहे। छा इहो उन शख़्स जहिड़ो आहे जंहिंखे असां फ़क़ति दुनियावी ज़िंदगी जो नफ़ो गुज़र सफ़र लाइ ॾिनो हुजे, पोइ उहो क़यामत जे ॾींहुं गिरफ़्तार करे हाज़िर कयलनि मंझां हुजे। ويوم يناديهم فيقول أين شركائي الذين كنتم تزعمون ऐं यादि कयो जंहिं ॾींहुं अल्लाह इन्हनि खे सॾींदो पोइ फरमाईंदो किथे आहिनि उहे जिन खे तव्हां मुंहिंजो शरीक गुमान कंदा हुआ, उहे माण्हू जिन ते कौल साबित थी चुको आहे। قال الذين حق عليهم القول ربنا هؤلاء الذين أغويناهم كما غوينا تبرأنا إليك ما كانوا إيانا يعبدون से चवंदा ए असांजा रब ही आहिनि उहे जिन खे असां गुमराह कयो, असां इन्हनि खे ईअं ई गुमराह कयो जीअं असां पाण गुमराह थिया हुआसीं। असां इन्हनि खां बेज़ार थी तुंहिंजी तरफ़ रुजू करियूं था, इहे असांजी इबादत न कंदा हुआ। وقيل ادعوا شركاءكم فدعوهم فلم يستجيبوا لهم ورأوا العذاب لو أنهم كانوا يهتدون ऐं इन्हनि खे फरमायो वेंदो पंहिंजे शरीकनि खे पुकारियो, पोइ उहे इन्हनि खे सॾींदा त उहे इन्हनि खे जवाब न ॾींदा ऐं इहे अज़ाब ॾिसंदा। कहिड़ो न चङो थिए हा जेकॾहिं इहे हिदायत हासिल कनि हा। ويوم يناديهم فيقول ماذا أجبتم المرسلين ऐं जंहिं ॾींहुं अल्लाह इन्हनि खे पुकारींदो त फरमाईंदो ए इंसानो तव्हां रसूलनि खे कहिड़ो जवाब ॾिनो हो। فعميت عليهم الأنباء يومئذ فهم لا يتساءلون सो उन ॾींहुं इन्हनि ते ख़बरूं अंधियूं थी वेंदियूं, उहे हिक ॿिए खां न पुछंदा। فأما من تاب وآمن وعمل صالحا فعسى أن يكون من المفلحين पोइ जंहिं तौबा कई ऐं ईमान आंदो ऐं चङो कमु कयो त क़रीब आहे जो उहो कामयाब थियण वारनि मां हूंदो। وربك يخلق ما يشاء ويختار ما كان لهم الخيرة سبحان الله وتعالى عما يشركون ऐं तुंहिंजो रब पैदा कंदो आहे जेकी चाहींदो आहे ऐं जेकी चाहींदो आहे पसंदि फरमाईंदो आहे। उन्हनि मुशरिकनि जो कुझु अख्तियार नाहे। अल्लाह इन्हनि जे शिरक खां पाक ऐं बुलंद आहे। وربك يعلم ما تكن صدورهم وما يعلنون ऐं तुंहिंजो रब ॼाणे थो जेको इन्हनि जे सीननि में लिकियल आहे ऐं जेकी ज़ाहिर कनि था। وهو الله لا إله إلا هو
له الحمد في الأولى والآخرة وله الحكم وإليه ترجعون. ऐं उहो ई अल्लाह आहे जंहिंखां सवाइ को बि ख़ुदा नाहे। दुनिया या आख़िरत में उन्ही जे लाइ सभु तारीफ़ूं आहिनि ऐं उन्ही जो हुकुम आहे ऐं उन्ही जे ई तरफ़ तव्हां मोटाया वेंदो। قل أرأيتم إن جعل الله عليكم الليل سرمدا إلى يوم القيامة من إله غير الله يأتيكم بضياء أفلا تسمعون. अव्हां फरमायो भला ॾिसो त जेकॾहिं अल्लाह तव्हां ते क़यामत ताईं हमेशा राति ई बणाए रखे पोइ अल्लाह खां सवाइ कहिड़ो ॿियो ख़ुदा आहे जेको तव्हां वटि रोशनी आणींदो त छा तव्हां ॿुधो नथा؟ قل أرأيتم إن جعل الله عليكم النهار سرمدا إلى يوم القيامة من إله غير الله يأتيكم بليل تسكنون فيه أفلا تبصرون. अव्हां फरमायो भला ॾिसो त जेकॾहिं अल्लाह क़यामत ताईं हमेशा ॾींहं ई बणाए त अल्लाह खां सवाइ ॿियो कहिड़ो ख़ुदा आहे जेको तव्हां वटि राति आणे जंहिंमें तव्हां आराम कयो त छा तव्हां ॾिसो नथा؟ ومن رحمته جعل لكم الليل والنهار لتسكنوا فيه ولتبتغوا من فضله ولعلكم تشكرون. ऐं उन पंहिंजी रहमत सां तव्हांजे लाइ राति ऐं ॾींहं बणाया जो राति में आराम करियो ऐं ॾींहं में उन जो फज़ल तलाश करियो ऐं त जीअं तव्हां उन जो शुक्र अदा करियो. ويوم يناديهم فيقول أين شركائي الذين كنتم تزعمون. यादि कयो जंहिं ॾींहुं अल्लाह इन्हनि खे निदा फरमाईंदो पोइ फरमाईंदो किथे आहिनि मुंहिंजा उहे शरीक जिन खे तव्हां मुंहिंजो शरीक समझंदा हुयो. ونزعنا من كل أمة شهيدا فقلنا هاتوا برهانكم فعلموا أن الحق لله وضل عنهم ما كانوا يفترون. ऐं असां हर उम्मत मंझां हिकु शाहिद कढंदासीं पोइ फरमाईंदासूं पंहिंजो दलील आणियो सो उहे ॼाणी वठंदा त हक़ अल्लाह ई जे लाइ आहे ऐं इन्हनि खां संदन हथ ठोकियूं कूड़ियूं ॻाल्हियूं गायब थी वेंदियूं. إن قارون كان من قوم موسى فبغى عليهم وآتيناه من الكنوز ما إن مفاتحه لتنوء بالعصبة أولي القوة إذ قال له قومه لا تفرح إن الله لا يحب الفرحين. बेशक कारून मूसा जे क़ौम मां हो पोइ उन क़ौम ते ज़्यादती कई ऐं असां खेस एतिरा खज़ाना ॾिना हुआ जिन जूं कुंजियूं खणण हिकु ताक़तवर जमात ते ॻोरियूं हुयूं. जॾहिं उनखे संदसि क़ौम चयो आकड़ न कर बेशक अल्लाह आकड़ कंदड़नि खे पसंदि नाहे कंदो. وابتغ فيما آتاك الله الدار الآخرة ولا تنس نصيبك من الدنيا وأحسن كما أحسن الله إليك ولا تبغ الفساد في الأرض إن الله لا
يحب المفسدين ऐं जेको माल तोखे अल्लाह ॾिनो आहे उन जे ज़रिए आख़िरत जो घर तलब कर ऐं दुनिया मां पंहिंजो हिस्सो न विसार ऐं एहसान कर जीअं अल्लाह तोते एहसान कयो आहे ऐं ज़मीन में फसाद न कर बेशक अल्लाह फसादियुनि खे पसंदि नाहे कंदो قال إنما أوتيته على علم عندي أولم يعلم أن الله قد أهلك من قبله من القرون من هو أشد منه قوة وأكثر جمعا ولا يسأل عن ذنوبهم المجرمون कारून चयो ही त मूंखे हिकु इल्म जे ज़रिए मिलियो आहे जेको मूं वटि आहे ऐं छा इन खे उहो मालूम न आहे त अल्लाह उन खां अॻ में उहे क़ौमूं तबाह करे छॾियूं जेकी वधीक ताक़तवर ऐं घणो माल गॾु करण वारियूं हुयूं ऐं मुजरिमनि खां संदन गुनाहनि जी पुछागाछा नाहे कई वेंदी فخرج على قومه في زينته قال الذين يريدون الحياة الدنيا يا ليت لنا مثل ما أوتي قارون إنه لذو حظ عظيم पोइ उहो पंहिंजे सिंगार सां पंहिंजी क़ौम जे साम्हूं निकितो त दुनियावी ज़िंदगी जा तलबगार चवनि लॻा ऐं काश असांखे बि अहिड़ो मिले हा जहिड़ो कारून खे मिलियो बेशक इहो वॾो नसीब वारो आहे وقال الذين أوتوا العلم ويلكم ثواب الله خير لمن آمن وعمل صالحا ولا يلقاها إلا الصابرون ऐं जिन खे इल्म ॾिनो वियो हो उन्हनि चयो तव्हांजी ख़राबी हुजे अल्लाह जो सवाब बहितर आहे उन माण्हू जे लाइ जेको ईमान आणे ऐं चङा कम करे ऐं उहो इन ई खे ॾिनो वेंदो जेकी सब्र करण वारा आहिनि فخسفنا به وبداره الأرض فما كان له من فئة ينصرونه من دون الله وما كان من المنتصرين पोइ असां उन खे ऐं उन जे घर खे ज़मीन में गरक करे छॾियो सो उन वटि का जमात न हुई जेका अल्लाह जे मुक़ाबले में उन जी मदद करे हा ऐं न उहो पाण पंहिंजी मदद करे सघियो وأصلح الذين تمنوا مكانه بالأمس يقولون ويكأن الله يبسط الرزق لمن يشاء ويكأن الله يبسط الرزق لمن يشاء من عباده ويقدر لولا أن من الله علينا لخسف بنا ويكأنه لا يفلح الكافرون ऐं काल जेकी इन जे मक़ाम ऐं मर्तबे जी आरज़ू करण वारा हुआ उहे चवण लॻा अजीब ॻाल्हि आहे जो अल्लाह पंहिंजे बाननि मां जंहिं जे लाइ घुरंदो आहे रिज़िक वसी कंदो आहे ऐं तंग फरमाए छॾींदो आहे जेकॾहिं अल्लाह असां ते एहसान न करे हा त असांखे बि गरक करे छॾे हा वॾी अजीब ॻाल्हि आहे त काफ़िर कामयाब न थींदा تلك الدار الآخرة نجعلها للذين لا يريدون علوا في الأرض ولا فسادا والعاقبة للمتقين उहो आख़िरत जो घर असां इन्हनि माण्हुनि जे लाइ बणाईंदा आहियूं जेकी ज़मीन में वॾाई ऐं फसाद नाहिनि चाहींदा ऐं सुठो अंजाम परहेज़गारनि जे लाइ आहे من جاء بالحسنة فله خير منها
ومن جاء بالسيئة فلا يجزى الذين عملوا السيئات إلا ما كانوا يعملون जेको नेकी आणींदो उन जे लाइ इन खां भलो बदिलो आहे ऐं जेको बुराई आणे त बुरा कम करण वारनि खे एतिरो ई बदिलो ॾिनो वेंदो जेतिरो उहे कंदा हुआ إن الذي فرض عليك القرآن لرادك إلى معاد قل ربي أعلم من جاء بالهدى ومن هو في ضلال مبين बेशक जंहिं तो ते क़ुर्आन फर्ज़ कयो आहे उहो तव्हां खे मोटण जी जाइ ते ज़रूर वापसि वठी वेंदो अव्हां फरमायो मुंहिंजो रब खूब ॼाणे थो जंहिं हिदायत आंदी आहे ऐं उन खे बि जेको खुली गुमराही में आहे وما كنت ترجو أن يلقى إليك الكتاب إلا رحمة من ربك فلا تكونن ظهيرا للكافرين ऐं तूं उम्मीद न रखंदो हैं त तुंहिंजे तरफ़ खां को किताब मोकिलियो वेंदो पर तुंहिंजे रब जे तरफ़ खां रहमत आहे सो तूं हरगिज़ काफ़िरनि जो मददगार न थी जा ولا يصدنك عن آيات الله بعد إذ أنزلت إليك وادع إلى ربك ولا تكونن من المشركين हरगिज़ इहे तोखे अल्लाह जी आयतुनि खां न रोकीन इन जे बावजूद जो इहे तुंहिंजी तरफ़ नाज़िल कयूं वयूं आहिनि ऐं पंहिंजे रब जी तरफ़ सॾ ऐं हरगिज़ शिरक वारनि मां न थी जा ولا تدع مع الله إلها آخر لا إله إلا هو كل شيء هالك إلا وجهه له الحكم وإليه ترجعون ऐं अल्लाह सां गॾु ॿिए ख़ुदा जी पूॼा न कर उन खां सवाइ को बि ख़ुदा नाहे उन जी ज़ात खां सवाइ हर शइ फ़ानी आहे उन ई जो ई हुकुम आहे ऐं उन ई जे ई तरफ़ तव्हां मोटाया वेंदो बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत महिरबान रहमत वारो आहे अलिफ लाम मीम अलिफ लाम मीम أحسب الناس أن يتركوا أن يقولوا آمنا وهم لا يفتنون छा माण्हुनि इहो सम्झो आहे त इन्हनि खे फ़क़ति एतिरी ॻाल्हि ते छॾियो वेंदो जो उहे चवनि था त असां ईमान आंदो ऐं इन्हनि खे आज़मायो न वेंदो ولقد فتنا الذين من قبلهم فليعلمن الله الذين صدقوا وليعلمن الكاذبين ऐं बेशक असां इन खां अॻियनि माण्हुनि खे आज़मायोसूं पोइ ज़रूर अल्लाह इन्हनि खे ॾिसंदो जेकी सचा आहिनि ऐं ज़रूर कूड़नि खे बि ॾिसंदो أم حسب الذين يعملون السيئات أن يسبقونا ساء ما يحكمون या छा बुरा अमल करण वारनि इहो सम्झो आहे त असां खां काॾे निकिरी वेंदा इहे कहिड़ो न बुरो फ़ैसिलो कनि था من كان يرجو لقاء الله فإن أجل الله لآت وهو السميع العليم
जेको अल्लाह जे मिलण जी उम्मीद रखंदो हुजे त बेशक अल्लाह जो मुक़रर कयल वाइदो ज़रूर अचण वारो आहे ऐं उहो ई ॿुधंदड़ ॼाणींदड़ आहे। ومن جاهد فإنما يجاهد لنفسه إن الله لغني عن العالمين। ऐं जेको कोशिश करे त उहो पंहिंजे ई फ़ाइदे जे लाइ कोशिश करे थो। बेशक अल्लाह सॼे जहान खां बेनियाज़ आहे। والذين آمنوا وعملوا الصالحات لنكفرن عنهم سيئاتهم ولنجزينهم أحسن الذي كانوا يعملون। ऐं जिन माण्हुनि ईमान आंदो ऐं उन्हनि चङा कम कया त असां ज़रूर इन्हनि खां इन्हनि जूं बुरायूं मिटाए छॾींदासीं ऐं ज़रूर इन्हनि खे संदन सुठे अमलनि जो बदिलो ॾींदासीं। ووصينا الإنسان بوالديه حسنا وإن جاهداك لتشرك بي ما ليس لك به علم فلا تطعهما إلي مرجعكم فأنبئكم بما كنتم تعملون। ऐं असां हर इंसान खे पंहिंजी माउ पीउ सां चङो वर्ताव करण जी ताक़ीद कई ऐं ए बाना जेकॾहिं इहे तोखे कोशिश सां मजबूर कनि जो तूं कंहिंखे मुंहिंजो शरीक करें जंहिंजो तोखे इल्मु नाहे त तूं इन्हनि जी ॻाल्हि न मञ। मुंहिंजे ई तरफ़ तव्हांजो वरण आहे पोइ मां तव्हांखे तव्हांजा अमल ॿुधाईंदुसि। والذين آمنوا وعملوا الصالحات لندخلنهم في الصالحين। ऐं जिन ईमान आंदो ऐं उन्हनि चङा कम कया त ज़रूर असां इन्हनि खे नेक बाननि में शामिल कंदासीं। ومن الناس من يقول آمنا بالله فإذا أوذي في الله جعل فتنة الناس كعذاب الله ولئن جاء نصر من ربك ليقولن إنا كنا معكم أوليس الله بأعلم بما في صدور العالمين। ऐं माण्हुनि में कुझु उहे आहिनि जेके चवंदा आहिनि असां अल्लाह ते ईमान आंदो पोइ जॾहिं अल्लाह जी राह में इन्हनि खे का तकलीफ़ ॾिनी वेंदी आहे त माण्हुनि जे फितने खे अल्लाह जे अज़ाब जे बराबरि सम्झंदा आहिनि। ऐं जेकॾहिं तुंहिंजे रब वटां का मदद अची वञे त ज़रूर चवंदा असां यकीनन तव्हां सां गॾु हुआसीं। छा अल्लाह उन खे खूब नथो ॼाणे जेको कुझु सॼे जहान वारनि जे दिलनि में आहे। وَلَيَعْلَمَنَّ اللَّهُ الَّذِينَ آمَنُوا وَلَيَعْلَمَنَّ الْمُنَافِقِينَ। ऐं अल्लाह ज़रूर ज़ाहिर कंदो ईमान वारनि खे ऐं ज़रूर ज़ाहिर कंदो मुनाफ़िकनि खे। وقال الذين كفروا للذين آمنوا اتبعوا سبيلنا ولنحمل خطاياكم وما هم بحاملين من خطاياهم من شيء إنهم لكاذبون। ऐं काफ़िरनि मुसलमाननि खे चयो असांजी वाट ते हलो ऐं असां तव्हांजा गुनाह खणंदासीं हालांकि उहे इन्हनि जे गुनाहनि मां कुझु बार बि न खणंदा। बेशक इहे कूड़ा आहिनि। وَلَيَحْمِلُنَّ أَثْقَالَهُمْ وَأَثْقَالًا مَعَ أَثْقَالِهِمْ وَلَيُسْأَلُنَّ يَوْمَ الْقِيَامَةِ عَمَّا كَانُوا يَفْتَرُونَ। ऐं बेशक ज़रूर पंहिंजा ॿार खणंदा ऐं पंहिंजनि ॿारनि सां गॾु ॿिया ॿार बि खणंदा ऐं ज़रूर इन्हनि खां क़यामत जे ॾींहुं इन्हनि जे बोहताननि जे बारे में पुछियो वेंदो।
ولقد أرسلنا نوحا إلى قومه فلبث فيهم 1000 سنة إلا 50 عاما فأخذهم الطوفان وهم ظالمون ऐं बेशक असां नूह खे संदसि क़ौम ॾांहुं मोकिलियो पोइ उहो इन्हनि में 50 साल घटि 1000 साल रहियो पोइ उन क़ौम खे तूफ़ान अची पकड़ियो ऐं इहे ज़ालिम हुआ فأنجيناه وأصحاب السفينة وجعلناها آية للعالمين पोइ असां नूह ऐं ॿेड़ी वारनि खे बचाए वरितो ऐं उन ॿेड़ीअ खे सॼे जहान जे लाइ निशानी बणाए छॾियो وإبراهيم إذ قال لقومه اعبدوا الله واتقوه ذلكم خير لكم إن كنتم تعلمون ऐं इब्राहिम खे यादि करियो जॾहिं हुन पंहिंजी क़ौम खे फरमायो अल्लाह जी इबादत करियो ऐं उन खां ॾिजो उहो तव्हां जे लाइ बहितर आहे जेकॾहिं तव्हां ॼाणो था إنما تعبدون من دون الله أوثانا وتخلقون إفكا إن الذين تعبدون من دون الله لا يملكون لكم رزقا فابتغوا عند الله الرزق واعبدوه واشكروا له إليه ترجعون तव्हां त अल्लाह खां सवाइ बुतनि खे पूॼियो था ऐं निजो कूड़ ठाहियो था बेशक जिन जी तव्हां अल्लाह खां सवाइ इबादत करियो था इहे तव्हां जे लाइ रोज़ी जो अख़्तियार नथा रखनि सो तव्हां अल्लाह वटि रिज़्क़ ॻोल्हियो ऐं उन जी इबादत करियो ऐं उन जा शुक्रगुज़ार बणिजो उन जी तरफ़ तव्हां मोटाया वेंदो وإن تكذبوا فقد كذب أمم من قبلكم وما على الرسول إلا البلاغ المبين ऐं जेकॾहिं तव्हां कूड़ो चवंदो त तव्हां खां अॻे केतिरा ई टोला इनकार करे चुका आहिनि ऐं रसूल जे ज़िमे त फ़क़त साफ़ पहुचाइण आहे أولم يروا كيف يبدئ الله الخلق ثم يعيده إن ذلك على الله يسير ऐं छा इन्हनि न ॾिठो त अल्लाह पैदा करण जी इब्तिदा कीअं फरमाए थो पोइ हू उन खे ॿीहर ठाहींदो बेशक उहो अल्लाह ते घणो आसान आहे قل سيروا في الأرض فانظروا كيف بدأ الخلق ثم الله ينشئ النشأة الآخرة إن الله على كل شيء قدير अव्हां फरमायो ज़मीन में सफ़र करे ॾिसो त अल्लाह पहिरियां कीअं बणायो पोइ अल्लाह ॿीहर पैदा फरमाईंदो बेशक अल्लाह हर शइ ते क़ादिर आहे يعذب من يشاء ويرحم من يشاء وإليه تقلبون उहो जंहिंखे चाहींदो आहे अज़ाब ॾींदो आहे ऐं जंहिं ते चाहींदो आहे रहम फरमाईंदो आहे ऐं तव्हां इन्हनि जी तरफ़ मोटाया वेंदो وما أنتم بمعجزين في الأرض ولا في السماء وما لكم من دون الله من ولي ولا نصير ऐं न तव्हां ज़मीन में असांखे आजिज़ करण वारा आहियो ऐं न आसमान में ऐं तव्हां जे लाइ अल्लाह खां सवाइ न को कमु ठाहिण वारो आहे ऐं न मददगार والذين كفروا بآيات الله ولقائه
أولئك يئسوا من رحمتي وأولئك لهم عذاب أليم ऐं जिन अल्लाह जी आयतुनि जो ऐं उन सां मिलण जो इनकार कयो सो उहे ई माण्हू आहिनि जेके मुंहिंजी रहमत खां ना उम्मीद आहिनि ऐं इन्हनि जे लाइ दर्दनाक अज़ाब आहे فما كان جواب قومه إلا أن قالوا اقتلوه أو حرقوه فأنجاه الله من النار إن في ذلك لآيات لقوم يؤمنون पोइ इब्राहिम जी क़ौम जो को जवाब न हो पर इहो त उन्हनि चयो इनखे क़त्ल करे छॾियो या साड़े छॾियो पोइ अल्लाह उनखे बाहि खां बचाए वरितो बेशक इन में ईमान वारनि जे लाइ ज़रूर निशानियूं आहिनि وقال إنما اتخذتم من دون الله أوثانا مودة بينكم في الحياة الدنيا ثم يوم القيامة يكفر بعضكم ببعض ويلعن بعضكم بعضا ومأواكم النار وما لكم من ناصرين ऐं इब्राहिम फरमायो तव्हां त दुनियावी ज़िंदगी में पंहिंजे पाण में दोस्ती जे सबब अल्लाह खां सवाइ ही बुत माबूद बणाया आहिनि सो क़यामत जे ॾींहुं तव्हांजा हिकिड़ा ॿियनि जो इनकार कंदा ऐं हिक ॿिए ते लानत कंदा ऐं तव्हां सभिनी जो ठिकाणो जहन्नम आहे ऐं तव्हांजो को बि मददगार न आहे فآمن له لوط وقال إني مهاجر إلى ربي إنه هو العزيز الحكيم पोइ इब्राहिम जी तस्दीक लूत कई ऐं इब्राहिम फरमायो मां पंहिंजे रब जी ज़मीन शाम जी तरफ़ हिजरत करण वारो आहियां बेशक उहो ई इज़त वारो हिकमत वारो आहे ووهبنا له إسحاق ويعقوب وجعلنا في ذريته النبوة والكتاب وآتيناه أجره في الدنيا وإنه في الآخرة لمن الصالحين ऐं असां उनखे इसहाक पुट ऐं याकूब पोटो अता फरमाया ऐं असां उन जे लाइ औलाद में नुबुवत ऐं किताब रखियो ऐं असां दुनिया में उन जो सवाब उनखे अता फरमायो ऐं बेशक उहो आख़िरत में बि असांजे ख़ासि कुर्ब जे लाइक़ बाननि मां हूंदो ولوطا إذ قال لقومه إنكم لتأتون الفاحشة ما سبقكم بها من أحد من العالمين ऐं लूत खे यादि करियो जॾहिं उन पंहिंजी क़ौम खे फरमायो तव्हां बेशक बेहयाई जो उहो कमु करियो था जेको तव्हां खां अॻे सॼी दुनिया में कंहिं न कयो أئنكم لتأتون الرجال وتقطعون السبيل وتأتون في ناديكم المنكر فما كان جواب قومه إلا أن قالوا ائتنا بعذاب الله إن كنت من الصادقين छा तव्हां मर्दनि सां बदफैली कयो था ऐं फुर लुट कयो था ऐं पंहिंजे मजलिस में बुरियूं ॻाल्हियूं करियो था पोइ उन जी क़ौम जो को जवाब न हो पर ही चयाऊं जेकॾहिं तूं सचो आहीं त असां ते अल्लाह जो अज़ाब आणे قال رب انصرني على القوم المفسدين लूत अर्ज़ कयो ए मुंहिंजा रब इन्हनि फसादी माण्हुनि जे मुक़ाबले में मुंहिंजी मदद फरमाए ولما
ولما جاءت رسلنا إبراهيم بالبشرى قالوا إنا مهلكو أهل هذه القرية إن أهلها كانوا ظالمين ऐं जॾहिं असांजा मलाइक इब्राहिम वटि ख़ुशख़बरी खणी आया ऐं उन्हनि चयो असां ज़रूर हिन शहर वारनि खे हलाक करण वारा आहियूं बेशक हिन शहर वारा ज़ालिम आहिनि قال إن فيها لوطا قالوا نحن أعلم بمن فيها لننجينه وأهله إلا امرأته كانت من الغابرين चयई इन में त लूत बि आहे मलाइकनि चयो असांखे चङी तरह ख़बर आहे जेको बि इन में आहे ज़रूर असां उनखे ऐं उन जे घर वारनि खे निजात ॾींदासीं सवाइ उन जे घर वारी जे जो उहा पोयां रहिजी वेंदड़नि मां आहे ولما أن جاءت رسلنا لوطا سيء بهم وضاق بهم ذرعا وقالوا لا تخف ولا تحزن إنا منجوك وأهلك إلا امرأتك كانت من الغابرين ऐं जॾहिं असांजा मलाइक लूत वटि आया त उनखे मलाइकनि जो अचणु ॾुखियो लॻो ऐं इन्हनि जे सबबु दिलि तंग थी ऐं मलाइकनि चयो तूं न ड्रिज ऐं न ग़मगीन थी बेशक असां तोखे ऐं तुंहिंजे घर वारनि खे बचाइण वारा आहियूं सवाइ तुंहिंजी ज़ाल जे जेका पोइ ते रहिजी वेंदड़नि मां आहे إنا منزلون على أهل هذه القرية رجزا من السماء بما كانوا يفسقون बेशक असां हिन शहर वारनि ते आसमान खां अज़ाब लाहिण वारा आहियूं छो त ही नाफ़रमानी कंदा हुआ ولقد تركنا منها آية بينة لقوم يعقلون ऐं बेशक असां अकुल वारनि जे लाइ हिन ॻोठ में रोशन निशानी खे बाक़ी रखियो وإلى مدين أخاهم شعيبا فقال يا قوم اعبدوا الله وارجوا اليوم الآخر ولا تعثوا في الأرض مفسدين मदियन जी तरफ़ संदन कौम वारनि मां शुएब खे मोकिलियो त उन फरमायो ऐ मुंहिंजी कौम अल्लाह जी बंदगी कयो ऐं आख़िरत जे ॾींहं जी उमीद रखो ऐं ज़मीन में फसाद पखेड़ींदे न फिरो فكذبوه فأخذتهم الرجفة فأصبحوا في دارهم جاثمين पोइ उन्हनि उनखे कूड़ो चयो तंहिं करे इन्हनि ते ज़लज़लो अची कड़कियो सो सुबुह पंहिंजे घरनि में गोदनि भर पयल हुआ وعادا وثمود وقد تبين لكم من مساكنهم وزين لهم الشيطان أعمالهم فصدهم عن السبيل وكانوا مستبصرين ऐं असां आद ऐं समूद खे हलाक कयो ऐं इन्हनि जी रिहाइश जा मक़ाम तव्हां जे लाइ ज़ाहिर थी चुका ऐं शैतान संदन अमल इन्हनि जे लाइ चङा बणाए छॾिया ऐं इन्हनि खे अल्लाह जे रस्ते खां रोकियो हालांकि इहे समझदार हुआ وقارون وفرعون وهامان ولقد جاءهم موسى بالبينات فاستكبروا في الأرض وما كانوا سابقين ऐं असां कारून ऐं फिरऔन ऐं हामान खे हलाक कयो ऐं बेशक इन्हनि वटि मूसा रोशन निशानियूं खणी आयो त इन्हनि ज़मीन में वॾाई कई ऐं इहे असां खां निकिरी वञण वारा न हुआ فكلا أخذنا بذنبه فمنهم
من أرسلنا عليه حاصبا ومنهم من أخذته الصيحة ومنهم من خسفنا به الأرض ومنهم من أغرقنا وما كان الله ليظلمهم ولكن كانوا أنفسهم يظلمون पोइ इन्हनि मां असां हर हिक खे संदसि गुनाह जे सबब ई पकड़ियो सो इन्हनि मां किन ते असां पत्थर वसाया ऐं इन्हनि मां किन खे खौफनाक आवाज़ अची वरितो ऐं इन्हनि मां किन खे ज़मीन में गरक करे छॾियो ऐं इन्हनि मां किन खे ॿोड़े छॾियो ऐं अल्लाह जो शान न हो जो इन्हनि ते ज़ुल्म करे हाओ इहे पाण ई पंहिंजे जानियुनि ते ज़ुल्म कंदा हुआ مثل الذين اتخذوا من دون الله أولياء كمثل العنكبوت اتخذت بيتا وإن أوهن البيوت لبيت العنكبوت لو كانوا يعلمون जिन अल्लाह खां सिवाय ॿिया मददगार ठाहे रखिया आहिनि इन्हनि जो मिसाल कोरीअड़े वांगुरु आहे जंहिं घर ठाहियो ऐं बेशक सभिनी घरनि में कमज़ोर घर कोरीअड़े जो घर हूंदो आहे कहिड़ो न चङो थिए हा जेकॾहिं इहे ॼाणनि हा إن الله يعلم ما يدعون من دونه من شيء وهو العزيز الحكيم बेशक अल्लाह ॼाणे थो उन शइ खे जंहिंजी इहे अल्लाह खां सवाइ पूॼा कनि था ऐं उहो ई इज़त वारो हिकमत वारो आहे وتلك الأمثال نضربها للناس وما يعقلها إلا العالمون ऐं ही मिसाल आहिनि जिन खे असां माण्हुनि जे लाइ बयान फरमायूं था ऐं इन्हनि खे इल्म वारा ई सम्झनि था خلق الله السماوات والأرض بالحق إن في ذلك لآية للمؤمنين अल्लाह आसमान ऐं ज़मीन बरहक बणाया बेशक इन में ईमान वारनि जे लाइ निशानी आहे